हाणे असां वटि कई सारा पार्ट्स आहिनि उन्हनि पार्ट्स में असांखे क्वेश्चन नंबर 7 में चए थो त हिते एक्स जेको अननोन वैल्यू आहे न सोणा साईं उनजो वैल्यू ॻोल्हा कर। अच्छा, फाइंड द वैल्यू ऑफ एक्स। पहिरियों नंबर सवाल थोरो ध्यानु कंदो हिन में। सवाल आहे त 2x + 5 एंड रेशो विथ 5 विच इज़ इक्वल्स टू, ही प्रपोर्शन आहे तव्हां हिनखे इक्वल ॾेई सघोसि था, एंड 3x - 2 ऐं जेको बराबरि आहे विथ रेशो ऑफ 7। असीं कंडीशनल फार्मूलो यूज़ कंदासीं बाय यूज़िंग फार्मूला ऐं कहिड़ो फार्मूलो उहो तव्हांखे मां पढ़ाए चुको आहियां काफ़ी मरतबा, लास्ट में ॿुधाए चुको आहियां। कहिड़ो? असीं हिन सिचुएशन में मल्टीप्लाई कंदा आहियूं कंहिंखे, भई फार्मूलो यूज़ कंदासीं मीन प्रोडक्ट। असांखे ख़बर आहे त मीन प्रोडक्ट बराबरि थींदी आहे कंहिंजे, इहा बराबरि थींदी आहे एज़ अ एक्सट्रीम प्रोडक्ट जे। कंहिंजे बराबरि थींदी आहे? मीन प्रोडक्ट बराबरि हूंदी आहे एक्सट्रीम प्रोडक्ट जी। अच्छा, मीन वारा कहिड़ा आहिनि? ही ॿई असांजा मीन वारा जा वैल्यू आहिनि, त असीं चवंदासीं 3 खे मल्टीप्लाई कयो विथ 5 खे, त असीं 5 खे मल्टीप्लाई कंदासीं विथ 3x - 2 एंड देन 7 खे ॿाहिरिनि खे पाण मल्टीप्लाई कंदासीं, दैट बिकम्स एक्सट्रीम, सो 2x एंड प्लस 5। ओके, हाणे 5 खे 3 सां मल्टीप्लाई कयो, दैट इज़ 15 ऑफ x, ऐं 5 खे 2 सां मल्टीप्लाई कयो, दैट इज़ 10। हेॾां 7 2s are 14 ऑफ x एंड 7 5s are दैट इज़ 35। ओके आहे। हाणे असांखे जॾहिं कंहिंजो वैल्यू ॻोल्हा करणो हूंदो आहे न, उहो असीं राइट साइड ते रखंदा आहियूं एन पॉइंट सां। मां छा कंदुसि, 15 ऑफ x हिते पियो आहे, -14x खे हेॾां खणी ईंदुसि। ओके, वरी 35 ऐं माइनस जो 10 जॾहिं आउं परीं तरफ़ खणी ईंदुसि त प्लस जो थी वेंदो, ऐं दिस कुड बी एज x इज़ इक्वल्स टू, ऐं हीअ असां वटि थी वेंदो 45। त बाबा हिते जेको x जो वैल्यू आहे न उहो 45 हुजणु लाज़िम आहे क्वेश्चन जे अकॉर्डिंग। ओके, सेकंड नंबर क्वेश्चन ते हलंदासीं, पार्ट नंबर 2। छा थो चवे पियो? सेकंड पार्ट में चवे थो त 4 ऑफ x - 3/5 इज़ रेशो विथ रेशो ऑफ 3/4। ठीकु आहे, हिन जे बराबरि आहे कंहिंजे पुट? 4 ऑफ x/3 एंड इंटू 7 रेशो बाय 2 जे ई बराबरि आहे। ओके जी, हेॾा वारा रेशो बराबरि आहिनि परे रेशो जी। असां फार्मूले में वाक़िफ़ु आहियूं। कहिड़ो फार्मूले सां वाक़िफ़ु आहियूं? त असीं चवंदा आहियूं एक्सट्रीम प्रोडक्ट, फार्मूलो आहे असीं वटि एक्सट्रीम या मीन प्रोडक्ट कंहिंजे बराबरि थींदी आहे, ऐं उन मां असींखे ख़बर आहे इहो बराबरि थींदो आहे एज़ अ मीन प्रोडक्ट में। ही सवालात आसान आहिनि, अगरि असां ईअं करणु चाहियूं त असां आसानी करे सघूं था पिया। पहिरियां सोचियो, हाणे एक्सट्रीम कहिड़ा? ही वारो असां वटि एक्सट्रीम आहे, हिन सां त असीं हिन सां प्रोडक्ट में रखंदासीं, दैट इज़ 7/2 एंड देन 4 ऑफ x - 3 ऐं अपान में छा? अपान में 5 एंड देन इज़ इक्वल्स टू 4 ऑफ x/3 ऐं इंटू प्रोडक्ट ऑफ विथ 3/4 सां प्रोडक्ट में रखंदासीं। नाउ फ्रैक्शन जी प्रोडक्ट जो रूल आहे त जेकॾहिं अप एंड डाउन में कैंसिल थियनि था त तव्हां कैंसिल कयो, न त न्यूमेटर्स खे न्यूमेटर्स सां मल्टीप्लाई कयो ऐं डिनोमिनेटर्स खे डिनोमिनेटर सां मल्टीप्लाई कयो। इन दैट केस असीं 7 खे जेको आहे हिन 4 सां ऐं 7 खे 3 सां मल्टीप्लाई कंदासीं। 7 4s are दैट इज़ 28x एंड 7 3s are दैट इज़ 21। 5 खे 2 सां मल्टीप्लाई कंदो, दैट इज़ 10 विच इज़ इक्वल्स टू, अच्छा हेॾां 4 कैंसिल थिए थो ऐं 3 कैंसिल थिए थो, बाक़ी बचो x ऐं उनजे अपान में 1। नाउ क्रॉस प्रोडक्ट, 1 खे इन सां मल्टीप्लाई कंदो, 1 इंटू 28 ऑफ x एंड -21 ऐं 10 हेॾां क्रॉस मल्टीप्लाई कंदो त 10 ऑफ x थी वेंदो। अच्छा, 1 खे 28 सां मल्टीप्लाई, दैट इज़ 28x एंड -21 विच इज़ इक्वल्स टू 10 ऑफ x। 10x खे अमी बाबला हेॾां खणी ईंदा न, दैट इज़ -10x ऐं 21 खे परियां खणी ईंदा त प्लस जो 21 थी वेंदो।
10 हिन मां माइनस कयो त असां वटि घणा बचा 18 ऑफ x एंड डेट इज़ इक्वल्स 21। जॾहिं त असांखे x जो वैल्यू ॻोल्हा करिणो आहे त 18 प्रोडक्ट में आहिनि त परी तरफ़ ॾे वञी करे छा कंदा डिवाइड कंदा। इट मीन्स 21 खे 18 डिवाइड कंदो एंड असांजो हिते 3 जो टेबल 7 टाइम ऐं 3 जो टेबल 6 टाइम वञे थो पियो त हीअ असां वटि एग्ज़ैक्टली 7/6 रिज़ल्ट थींदो ऐं इहो हिनजो आंसर बिल्कुलु सही आहे। दैट इज़ पार्ट नंबर सेकंड। पार्ट नंबर थर्ड में छा थो चवे पियो अच्छा थर्ड एॾो वॾो आहे छा एॾो वॾो न आहे हीअ आसान आहे। हा उहा ॻाल्हि अलॻि आहे त क्वेश्चन थोरो फ्रैक्शन में आहे। ओके 3 नंबर सवाल खे थोरो गौर सां ॿुधा ठीकु आहे प्यारो क्वेश्चन अथव x - 2 ईअं जी शल्पा शेट्टी प्यारी आहे ईअं ठीकु आहे ई अच्छा रेशो विथ 5 ऑफ x - 1 ओके जी and which is equals to whom it is equal to x minus 1 and upon 3 ऐं उनखे असीं वटि रेशो था गॾूं पिया कंहिंसां 4 upon x plus 4 सां इहो रेशो गॾंदासीं। नाउ असीं कंडीशनल फार्मूला ते हलंदासीं त बाबा एक्सट्रीम जी प्रोडक्ट कंहिंसां कयूं एक्सट्रीम जी प्रोडक्ट कयूं ठीकु आहे पाण में ऐं उहा बराबरि हूंदी आहे कंहिंजे उहा बराबरि हूंदी आहे मीन प्रोडक्ट जे कंहिंजे बराबरि हूंदी आहे मीन प्रोडक्ट जे। जॾहिं असीं एक्सट्रीम प्रोडक्ट ऐं मीन प्रोडक्ट जे फार्मूले खे असांखे अची थो वञे पियो न त पोइ सवाल असां लाइ का माना नथा रखनि यकीन कयो। ओके हाणे असीं वटि एक्सट्रीम कहिड़ा आहिनि ही असांजो एक्सट्रीम आहिनि ॿाहिरियां ॿई एक्सट्रीम आहिनि त असीं छा कंदासीं x - 3 upon 2 खे प्रोडक्ट कंदासीं कंहिंसां इंटू विथ 4 upon x प्लस जो 4 हिन सां प्रोडक्ट कंदासीं दैट इज़ एक्सट्रीम प्रोडक्ट इज़ इक्वल्स टू मीन वट इज़ अ मीन 5 upon x - 1 and it is with product of x minus 1 upon 3 ही इनजी एक्सट्रीम प्रोडक्ट थी वई। ओके हाणे कैंसिल जो नथा थियनि न्यूमेटर्स पाण मल्टीप्लाई कंदासीं सो 4 into x minus 3 एंड 2 खे असीं मल्टीप्लाई कंदासीं विथ x प्लस 4 सां इज़ इक्वल्स टू अच्छा ही वारी ब्रैकेट हिन सां कैंसिल थी वई त ही असां वटि थींदो एज अ 5 upon 3 हाणे 4 मल्टीप्लाई कयो 4x जा 4 ऑफ x ऐं 4 3 जा 12 एंड 2 खे x सां 2 ऑफ x ऐं 2 खे 4 सां 8 विच इज़ इक्वल्स टू 5 upon 3 ओके जी। नाउ क्रॉस प्रोडक्ट त असांजो ही 3 जेको आहे उहो हिन सॼी ब्रैकेट सां न्यूमेटर सां इक्वल जे हिन पासे न्यूमेटर सां मल्टीप्लाई थींदो 3 into 4 ऑफ x minus 12 एंड इज़ इक्वल्स टू 5 खे हेठियें डिनोमिनेटर सां तो 5 into 2 ऑफ x एंड प्लस बाबला 8 थींदो ओके जी। 3 4 are 12 of x and 3 12 are that is 36 minus your 36 is equals to 5 2s are 10 of x and 5 4s are 5 8s are that is 40 okay 10x के हेॾां खणिजो त हीअ थींदो 12x माइनस जो 10x ऐं 36 खे तव्हां परियां खणी वेंदो प्लस जो 36 थी वेंदो। अच्छा हीअ थी वेंदा 2 ऑफ x ऐं हिन में प्लस कंदो त 6 एंड 7 76 x इज़ इक्वल्स टू 76 खे 2 वञी डिवाइड कंदो त x इज़ इक्वल्स टू कंहिंजे बराबरि ईंदो 2 जो टेबल 7 ते 3 टाइम एंड 8 टाइम इट मीन्स हिते जेको आहे x जो वैल्यू उहो 38 हुजणु खपे। इफ़ यू वांट टू वेरीफाई अगरि तव्हां चाहियो था त तव्हां हिन क्वेश्चन खे वेरीफाई कयो त x जो वैल्यू अवी हिन में रखो त तव्हांखे ॿई रेशो पाण में बराबरि मिली वेंदा कसम सां कसम खणा छा क़ुर खणा छा ठीकु आहे ओके नेक्स्ट क्वेश्चन चए थो x जो वैल्यू ॻोल्हा कर ऐं तमामु आसान आहे। हाणे असीं इन में x जो वैल्यू ॻोल्हा करण जे लाइ पहिरियां असीं क्वेश्चन खे लिखूं 4 नंबर क्वेश्चन छा थो चवे 4 नंबर क्वेश्चन चवे थो त a स्क्वायर माइनस जो ab एंड प्लस जो b स्क्वायर
with a ratio x is equals to a cube and plus जो b cube divided by a minus b. ओके जी, विथ रेशो ऑफ a प्लस b होल स्क्वायर. अलजेब्रिकल क्वेश्चन है, आसान है. ॾिसो असीं वी वुड गो थ्रू द फार्मूला ऐं उहो फार्मूलो कहिड़ो आहे त असीं मीन जी प्रोडक्ट कयूं उहा बराबरि थी बीहंदी आहे कंहिंजे एक्सट्रीम जी प्रोडक्ट जे. दिस फार्मूला इज़ वेरी हेल्पफुल. एक्सट्रीम प्रोडक्ट जे बराबरि थींदी आहे मीन जी प्रोडक्ट. अच्छा, मीन हिते कहिड़ा आहिनि? एक्स इंटू ए क्यूब एंड प्लस जो बी क्यूब एंड डिवाइडेड बाय ए माइनस बी. ई असांजा मीन आहिनि. एक्सट्रीम ॿाहिरियां ॿई विच इज़ इक्वल्स टू ए स्क्वायर माइनस जो ए बी एंड प्लस जो बी स्क्वायर एंड विथ ए प्लस बी होल स्क्वायर. अच्छा, ईज़ी आहे. ॾिसो कंहिंमें असीं हिते एक्स खे रखंदासीं ऐं बक़ाया परियां खणी ईंदासीं. यादि रखो, जॾहिं असीं इक्वल जी ॿिए तरफ़ ॾे फ्रैक्शन खे खणी वेंदा आहियूं. कंहिंखे खणी वेंदा आहियूं? फ्रैक्शन खे. अञा मां खणी न वियो आहियां, वेट कयो. ठीकु आहे. डिवाइडेड बाय होम, डिवाइडेड बाय ए प्लस बी होल स्क्वायर. जॾहिं बि असीं इक्वल जे ॿी तरफ़ ॾे फ्रैक्शन खे खणी वेंदा आहियूं त न्यूमेटर डिनोमिनेटर जी जॻह ते ऐं डिनोमिनेटर कंहिं जॻह ते अची वेंदा न्यूमेटर जी जॻह ते. ओ वाओ, त इट मीन्स इट विल बिकम, ओ माय मिस्टेक, बिग मिस्टेक, बिग मिस्टेक, बिग मिस्टेक. मां वॾी मिस्टेक कई आहे. इनटू दैट इज़ वॉट ए, सॉरी माय मिस्टेक. ओके, इनटू वॉट ए प्लस बी होल स्क्वायर आहे. मां वरी डिवाइड में लिखी वियो आहियां. इंटू, अच्छा ही थी वेंदो असां वटि एज ए माइनस पी एंड डिवाइडेड बाय ए क्यूब एंड प्लस जो बी क्यूब. ओके, हाणे हिते तव्हांजो रिज़ल्ट सही आहे. पर असीं जॾहिं अलजेब्रिकल फॉर्म में पढ़ंदा आहियूं त असीं हिनखे सिंप्लीफाई फॉर्म में करे रखंदा आहियूं. ऐं सिंप्लीफाई फॉर्म कीअं करे रखंदासीं त ए जो स्क्वायर माइनस जो ए बी एंड प्लस बी जो स्क्वायर बराबरि आहे कंहिंजे ए प्लस बी होल स्क्वायर इंटू ए माइनस बी एंड डिवाइडेड बाय. ही क्यूब जो फार्मूलो आहे त असीं हिन फार्मूले खे ओपन कंदासीं. ही फार्मूलो छा थींदो? ए प्लस बी एंड देन ए स्क्वायर माइनस जो ए बी एंड प्लस जो बी स्क्वायर. अलजबरा में 9th लेवल में इहो तव्हां फार्मूलो पढ़ियो हूंदो. ओके, हाणे ॾिसो ए प्लस बी हिकिड़ी ब्रैकेट वई, ही पूरी ब्रैकेट अप में हिन सां डिवाइड थी वई. हिन जे हेठां 1 रखी छॾियोसि, कोई मसइलो न आहे. त असां वटि बचो छा? असां वटि हिकिड़ी प्लस जी ब्रैकेट बची ऐं ॿी कंहिंजी माइनस जी ब्रैकेट बची. इट मीन्स एक्स इज़ इक्वल्स टू हिकिड़ी प्लस वारी ऐं ॿी कंहिंजी बची, ॿी बची असां वटि माइनस जी ब्रैकेट. ऐं इहो का वॾी भला न आहे. इहो डिफरेंस ऑफ स्क्वायर जो फार्मूलो आहे. दैट इज़ ए स्क्वायर एंड माइनस बी स्क्वायर. ऐं इहो इन जो रिज़ल्ट थी वेंदो. ओके आहे. ओके, 4 नंबर. राइट नाउ एंड द क्वेश्चन 5 नंबर. आसान क्वेश्चन आहे, बट जेके नंबर्स रखियल आहिनि न उहे थोरा वॾा आहिनि. जी मल्टीप्लिकेशन थोरी वॾी थींदी, नंबर वॾा थींदा, बाक़ी को मसइलो न आहे. ओके, बिलीव मी. 5 नंबर सवाल ते हलूं था पिया. 5 नंबर क्वेश्चन छा थो चवे? चवे थो 11 एंड माइनस एक्स एंड विथ रेशियो ऑफ 8 माइनस एक्स विच इज़ इक्वल्स टू, जेको बराबरि आहे 25 ऑफ माइनस एक्स एंड रेशियो ऑफ 16 एंड माइनस एक्स जो. ओके, हाणे असीं छा कंदासीं? इन्हनि ते फार्मूला लॻायूं, मेन प्रोडक्ट एंड एक्सट्रीम प्रोडक्ट. त असीं छा कंदासीं? सभिनी खां पहिरियां हीअं लॻायूं भला, मेन प्रोडक्ट बराबरि कंहिंजे थींदी आहे? एज़ वी नो दैट इज़ इक्वल्स टू एक्सट्रीम प्रोडक्ट जे बराबरि थींदी आहे. ऐं इहो फार्मूलो अव्हांखे ॾिठो केॾो हेल्पफुल आहे अव्हां वटि. ओके, मीन, ही ॿई मीन आहिनि. ओके,
8 माइनस एक्स खे अवां मल्टीप्लाई कयो विथ 25 ऐं माइनस एक्स सां विच इज़ इक्वल्स टू ऐं 11 एक्स खे कंहिंखे 11 माइनस एक्स खे मल्टीप्लाई कयो विथ होम 16 माइनस एक्स सां अवां मल्टीप्लाई कयो। हाणे ही ॿ ब्रैकेटनि जी मल्टीप्लिकेशन आहे त असीं 8 खे रखंदासीं एंड 25 माइनस एक्स सां मल्टीप्लाई कंदासीं, माइनस एक्स खणंदासीं ऐं 25 माइनस एक्स सां मल्टीप्लाई कंदासीं विच इज़ इक्वल्स टू 11 खणंदासीं एंड वी विल मल्टीप्लाई विथ 16 एंड माइनस एक्स ऐं माइनस एक्स खे खणंदासीं वी विल मल्टीप्लाई विथ 16 एंड माइनस एक्स सां मल्टीप्लाई कंदासीं। नाउ अच्छा हाणे असीं खे कैलकुलेटर जी हिते ख़ासि ज़रूरत पवंदी। कैलकुलेटर कीअं ज़रूरत पवंदी कैलकुलेटर जी? त असीं 8 खे मल्टीप्लाई कंदासीं 25 सां दैट इज़ इक्वल्स टू 200 माइनस 8 खे एक्स सां 8 एक्स माइनस 25 एक्स एंड माइनस इंटू माइनस प्लस दैट इज़ एक्स स्क्वायर इज इक्वल्स टू ओके जी 11 के कंहिं सां 11 मल्टीप्लाई बाय 16 176 माइनस 11 के एक्स सां 11 एक्स एक्स के 16 सां 16 एक्स माइनस इंटू माइनस प्लस ओ वाह नाउ टू इजी आहे 200 माइनस जा 8 एंड प्लस माइनस जा 25 त ही थींदा माइनस जा 33 एक्स प्लस जो एक्स स्क्वायर विच इज़ इक्वल्स टू 176। हाणे असीं छा कंदासीं 11 में 16 प्लस कंदासीं दैट इज़ 27 एक्स एंड प्लस जो एक्स स्क्वायर। हाणे जेके परियां वैल्यू आहिनि उहे तव्हां हेॾां खणी अचो त इट मीन्स 200 एंड माइनस 33 ऑफ एक्स एंड प्लस एक्स स्क्वायर 176 माइनस जो थी वेंदो। अच्छा माइनस जो खणींदो त कंहिंजो थींदो प्लस जो 27 एक्स ऐं माइनस जो एक्स स्क्वायर थींदो। परी तरफ़ ॾे छा रहियो? परी तरफ़ ॾे असांजो ज़ीरो रहियो। नाउ इम्पॉर्टेंट पॉइंट एक्स स्क्वायर्स पाण में कैंसिल थियनि था। ओके 200 मां 200 प्लस जो आहे ऐं ही माइनस जो आहे त इट मीन्स 200 मां असीं माइनस कंदासीं 176 इट मीन्स 24 हिते बहदो। हिन ॿिन्ही जो किसो बि तमामु थी वियो। माइनस जा असां वटि छा आहिनि 33 माइनस जा 33 ऐं उन में प्लस कंदासीं 27 त ही थींदा माइनस जा 6 एक्स विच इज़ इक्वल टू 0। नाउ ईज़ी आहे। हाणे माइनस जे 24 खे परियां खणी वञो सो 6x इज़ इक्वल्स टू माइनस 24 माइनस माइनस में कैंसिल त पोइ असांजो 6 मल्टीप्लाई करे थो परी तरफ़ ॾे वञी करे छा 24 खे डिवाइड कंदो एंड 6 3 जा 18 6 4 जा 24 त माना हिते जेको एक्स जो वैल्यू आहे उहो 4 रखंदो तव्हांजा ॿई पासा बराबरि अची वेंदा एंड आई थिंक सो इट इज़ ईज़ी क्वेश्चन। नेक्स्ट क्वेश्चन